නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථ පිණ්ඩිකස්ස ආරාමේ තත්‍ර කෝ භගවා භික්ඛු ආමන්තේසේ භික්ඛවෝතේ භදන්තේ තිතේ බික්ඛු භගවතු පච්චසෝසුං භගවා ඒතදවෝචා භූත පුබ්බං භික්ඛවේ දේවාසුර සංගාමෝ සමුපබ්බුල්හෝ ආසී අතකෝ භික්ඛවේ සක්කෝ දේවානමින්දු දේවේතාවතින්සේ ආමන්තේසේ සචේ මාරිසා දේවානං සංගාමගතානං උපජ්ජේය බයං වා චම්හිතත්තං වා ලෝමහංසෝ ආමමේව තස්මින් සමයේ දජග්ගං උල්ලෝකෙයාත මමං ඉවෝ දජග්ගං උල්ලෝකයතං යං භවිස්සති භයං වා චම්හිතත්තං වා ලෝමහංසෝ වාසුපයිස්සති නාචේ මේ ධජග්ගං උල්ලෝකෙයාත අත්ථ පජාපතිස්ස දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙයාත පජාපතිස්ස ඉවෝ දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකයතං යං භවිස්සති භයං වා චම්මි තත්තං වා ලෝමහංසෝ වාසෝපයිස්සති නොචේ පජාපතිස්ස දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙයාත අතවරුණස්ස දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙයාත වරුණස්ස ඉවෝ දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකයතං යං භවිස්සති භයං වා චම්හිතත්තං වා ලෝමහංසෝ වාසුපයිස්සති නොචේ වරුණස්ස දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙයාත අතීසානස්ස දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙයාත ඊසානස්ස ඉවෝ දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකයතං යං භවිස්සති භයං වා චම්හිතත්තං වා ලෝමහංසෝ වාසුපයිස්සති තංකෝපන භික්ඛවේ පක්ඛස්සවා දේවානමින්දස්ස ධජග්ගං උල්ලෝකයතං වරුණස්ස වා දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකයතං ඊසානස්ස වා දේවරාජස්ස
धजङ्गं उल्लोकयतं यं भविष्यति भयं वाचं हि तत्तं वा लोमहं सुवासुपह्येतापि नोऽपि पह्येत तं किस्सयेतु सक्को भिक्खवे देवानमिन्दो अवीतरागो अवीतदोषो अवीतमो भीरुच्चम्मे उत्त्रासे पलायेते अहं च को भिक्खवे एवं वदामि सचेतुम्माकं भिक्खवे अरण्यगतानं वा रुक्खमूलगतानं वा शून्यागारगतानं वा उपज्येय भयं वाचं तत्तं वा लोमहंसो वा ममेव तस्मिन् समये अनुसरेयात इतिपिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरितधम्मसारथे सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवते ममन्यो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा संहितं वा लोमांसो वा सुपयिष्यति न चेमम् अनुसरेयाथ अत धम्मम् अनुसरेयात स्वाकातो भगवता धम्म संदिठिको अकालिको एहि पासिको पनैको पश्चात्तं वेदितव्यो विन्यूयिति धम्मं इवो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वाचं हि तत्तं वा लोमहंसो वा सुपयिष्यति नो चेदम्मम् अनुसरेयात अत संघम् अनुसरेयात सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो सामीचि पटिपन्नो भगवतो सावकसङ्गो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्टपुरिसपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनेय पाहुनेय दक्षिणेय अंजलिकरणीय अनुत्तरं पुण्यकेतं लोकस्याति संगं हिवो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा संहितं वा लोमहंसो वा सुपयिष्यति तं गिस्सयेतु तथागत भिक्खवे अरहं सम्मा सम्बुद्धो वीतरागो वीतदोषो वीतमोहो
අභිරුවච්චම්හි අනුත්‍රාසි අපලායේතේ ඉදමවෝච භගවා ඉදං වත්වා සුගතෝ අථා පරං ඒතදවෝච සත්තා අරඤ්ඤේ රුක්ඛ මූලේවා ශුඤ්ඤාගාරේවා භික්ඛවෝ අනුස්සරේත සංබුද්ධං භයං තුම්මා කනෝසියා නොචේ බුද්ධං සරෙය්‍යාත ලෝකජෙට්ටං නරසබං අත ධම්මං සරෙය්‍යාත නියානිකං සුදේශිතං නොචේ ධම්මං සරෙය්‍යාත නියානිකං සුදේදිතං අත සංඝං සරෙය්‍යාත පුඤ්ඤක්ඛෙත්තං අනුත්තරං එවං බුද්ධං සරන්තානං ධම්මං සංඝං ච භික්ඛවෝ භයං වා චම්මිතත්තං වා ලෝමහංසෝ නහෙස්සතේ ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛාවූප සමෙන්තුතේ ඒතේන සච්ච වජ්ජේන භයාවූප සමෙන්තුතේ ඒතේන සච්ච වජ්ජේන රෝගාවූප සමෙන්තුතේ නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ තත්‍ර කෝ භගවා භික්ඛු ආමන්තේසේ භික්ඛවෝතේ භදන්තේ තිතේ භික්ඛු භගවතු පච්චසෝසුං භගවා ඒතදවෝචා භූතපුබ්බං භික්ඛවේ දේවාසුර සංගාමෝ සමුපබ්බුල්හෝ ආසී අතකෝ භික්ඛවේ සක්කෝ දේවානමින්දු දේවේතාවතින්සේ ආමන්තේසේ සචේ මාරිසා දේවානං සංගාමගතානං උපජ්ජේය භයං වා චම්හිතත්තං වා ලෝමහංසෝ ආමමේව තස්මින් සමයේ දජග්ගං උල්ලෝකෙයාත මමං ඉවෝ දජග්ගං උල්ලෝකයතං යං භවිස්සති භයං වා චම්හිතත්තං වා ලෝමහංසෝ වාසුපයිස්සති නාචේ මේ ධජග්ගං උල්ලෝකෙයාත අත්ථ පජාපතිස්ස දේවරාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙයාත පජාපතිස්ස ඉවෝ දේවරාජස්ස
धजाङ्गं उल्लोकयतं इयं भविष्यति भयं वाचमि तत्तं वा लोमहंसो वासोपयिष्यति नो चे प्रजापतिस्य देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् अत वरुणस्य देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् वरुणस्य इव देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् इयं भविष्यति भयं वाचमि तत्तं वा लोमहंसो वासोपयिष्यति नो चे वरुणस्य देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् अत ईशानस्य देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् ईशानस्य इव देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् इयं भविष्यति भयं वाचमि तत्तं वा लोमहंसो वासोपयिष्यति तं कोपन भिक्खवे प्रकाशवा देवानमिन्दस्य दजाङ्गं उल्लोकयेत् वरुणस्य वा देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् ईशानस्य वा देवराजस्य दजाङ्गं उल्लोकयेत् इयं भविष्यति भयं वाचमि तत्तं वा लोमहंसो वासोपयेतापि नोऽपि पह्येत् तं किस्सयेतु सको भिक्खवे देवानमिन्दो अवीतरागो अवीतदोषो अवीतमोहो भीरुच्चम्मे उत्त्रासे पलायेते अहं च को भिक्खवे एवं वदामि सचेतुमकं भिक्खवे अरण्यगतानं वा रुक्षमूलगतानं वा शून्यागारगतानं वा उपज्येय भयं वाचमि तत्तं वा लोमहंसो वा ममेव तस्मिन् समये अनुसरेयात् इतिपिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुषधम्मसारथे सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवते ममैव भिक्खवे अनुसरतां यं भविष्यति भयं वाचमि तत्तं वा लोमहंसो वासोपयिष्यति न चेमम् अनुसरेयात् अत धम्मम् अनुसरेयात् स्वाकातो भगवता धम्मो संदिठिको अकालिको एहि पासिको पनैको पश्चात्तं वेदितव्यो विन्यूयिति धम्मं इव
භික්ඛවේ අනුසරතං යං භවිස්සති භයං වාචං හිතත්තං වා ලෝමහං සුවාසු පහිස්සති නොචේ ධම්මං අනුස්සරේයාත අත සංඝං අනුස්සරේයාත සුපටිපන්නෝ භගවතෝ ශ්‍රාවක සංඝෝ උජුපටිපන්නෝ භගවතෝ ශ්‍රාවක සංඝෝ ඥායපටිපන්නෝ භගවතෝ ශ්‍රාවක සංඝෝ සාමීචි පටිපන්නෝ භගවතෝ ශ්‍රාවක සංඝෝ යදිදං චත්තාරි පුරිස යුගානි අට්ඨ පුරිස පුග්ගලා ඒව භගවතෝ ශ්‍රාවක සංඝෝ ආවුනේය පාවුනේය දක්ඛිනේය අංජලි කරණීය අනුත්තරං පුඤ්ඤක්ඛෙත්තං ලෝකස්සාති සංඝං හිවෝ භික්ඛවේ අනුසරතං යං භවිස්සති භයං වා චම්හිතත්තං වා ලෝමහං සුවාසෝ පහිස්සති තංගෙස්සේතු තථාගත භික්ඛවේ අරහං සම්මා සම්බුද්ධෝ විතරාගෝ විතදෝසෝ විතමෝ අභිරුවච්ඡම්හි අනුත්‍රාසි අපලායේතේ ඉදමවෝච භගවා ඉදං වත්වා සුගතෝ අථා පරං ඒතදවෝච සත්තා අරඤ්ඤේ රුක්ඛ මූලේවා ශුඤ්ඤාගාරේවා භික්ඛවෝ අනුස්සරේත සම්බුද්ධං භයං තුම්මා කනෝසියා නොචේ බුද්ධං සරෙය්‍යාත ලෝකජෙට්ටං නරසබං අත ධම්මං සරෙය්‍යාත නියානිකං සුදේශිතං නොචේ ධම්මං සරෙය්‍යාත නියානිකං සුදේදිතං අත සංඝං සරෙය්‍යාත පුඤ්ඤක්ඛෙත්තං අනුත්තරං එවං බුද්ධං සරන්තානං ධම්මං සංඝං ච භික්ඛවෝ භයං වාචං නිතත්තං වා ලෝමහංසෝ නහෙස්සතේති ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛාවූපසමෙන්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන භයාවූපසමෙන්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන රෝගාවූපසමෙන්තු තේ නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා
सावत्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे तत्र को भगवा भिक्षु आमन्ते से भिक्षवोते भदन्ते तिते भिक्षु भगवतो पच्चसोऽसुं भगवा एतद्वोचा भूतपुब्बं भिक्खवे देवासुरसङ्गामो समुपबूल्होऽसि अथ को भिक्खवे सक्को देवानमिन्दो देवेतावतिंसे आमन्ते से सचे मारिषा देवानां संगामगतानां उपज्येय भयं वा संहितत्तं वा लोमहंसो वाममेव तस्मिन् समये दजगङ्गुल्लोकयात ममङ्गिवो धजगङ्गुल्लोकयातं यं भविष्यति भयं वा संहितत्तं वा लोमहंसो वा सोपयिष्यति न चे मे धजगङ्गुल्लोकयात अथ प्रजापतिस्य देवराजस्य धजगं उल्लोकयात प्रजापतिस्यैव देवराजस्य धजगं उल्लोकयातं यं भविष्यति भयं वा संहितत्तं वा लोमहंसो वा सोपयिष्यति नो चे प्रजापतिस्य देवराजस्य धजगं उल्लोकयात अथ वरुणस्य देवराजस्य धजगं उल्लोकयात वरुणस्यैव देवराजस्य धजगं उल्लोकयातं यं भविष्यति भयं वा संहितत्तं वा लोमहंसो वा सोपयिष्यति नो चे वरुणस्य देवराजस्य धजगं उल्लोकयात अत ईशानस्य देवराजस्य धजगं उल्लोकयात ईशानस्यैव देवराजस्य धजगं उल्लोकयातं यं भविष्यति भयं वा संहितत्तं वा लोमहंसो वा सोपयिष्यति तं कोपन भिक्खवे पक्कस्वा देवानमिन्दस्य धजगं उल्लोकयातं वरुणस्य वा देवराजस्य धजगं उल्लोकयातं ईशानस्य वा देवराजस्य धजगं उल्लोकयातं यं भविष्यति भयं वा संहितत्तं वा लोमहंसो वा सोपह्येतापि नोऽपि पह्येत तं किस्सयेतु सक्को भिक्खवे देवानमिन्दो
अवीतरागो अवीतदोषो अवीतमो भीरुच्चम्मे उत्त्रासे पलायेते अहं च को भिक्खवे एवं वदामि सचेतुम्माकं भिक्खवे अरण्यगतानं वा रुक्खमूलगतानं वा शून्यागारगतानं वा उपज्जेय भयं वा चम्मितत्तं वा लोमांसो वा ममेव तस्मिन् समये अनुसरेयात इतिपिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरितधम्मसारथे सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवते ममन्निवो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्मितत्तं वा लोमांसो वा सुपयिष्यति न चेमं अनुसरेयाथ अत धम्मं अनुसरेयात स्वाकातो भगवता धम्म संदिठिको अकालिको एहि पासिको पनैको पाश्चात्तं वेदितव्यो विन्यूहिते धम्मं निवो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्मितत्तं वा लोमहंसो वा सुपयिष्यति नो चेदम्मम् अनुसरेयात अत संघम् अनुसरेयात सुपटिपन्नो भगवतो सावक संगो उजुपटिपन्नो भगवतो सावक संगो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संगो सामीति पटिपन्नो भगवतो सावक संगो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्टपुरिसपुग्गला एव भगवतो सावक संगो आहुनेय पाहुनेय दक्षिणेय अंजलि करणीय अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्याति संगं निवो भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्मितत्तं वा लोमहंसो वा सुपयिष्यति ताङ्गेष्येतु तथागत भिक्खवे अरहं सम्मा सम्बुद्धो वीतरागो वीतदोषो वीतमोहो अभिरुवाच्यमि अनुत्रासि अपलायेते इदमवोच भगवा इदं वत्वा सुगतो अथा परम् एतदवोच सत्था अरण्ये रुक्खमूले वा
ශුඤ්ඤාගාරේව භික්ඛවෝ අනුස්සරේත සංබුද්ධං භයං තුම්මා කනෝසියා නෝචේ බුද්ධං සරෙය්‍යාත ලෝකජෙට්ටං නරසබං අත ධම්මං සරෙය්‍යාත නියානිකං සුදේසිතං නෝචේ ධම්මං සරෙය්‍යාත නියානිකං සුදේදිතං අත සංඝං සරෙය්‍යාත පුඤ්ඤක්ඛෙත්තං අනුත්තරං එවං බුද්ධං සරන්තානං ධම්මං සංඝං ච භික්ඛවෝ භයං වාචම්මි තත්තං වා ලෝමහංසෝ නහෙස්සතේ ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛාවූපසමෙන්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන භයාවූපසමෙන්තු තේ ඒතේන සච්ච වජ්ජේන රෝගාවූපසමෙන්තු තේ නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස එවං මේ සුතං ඒකං සමයං භගවා සාවත්තියං විහරති ජේතවනේ අනාථපිණ්ඩිකස්ස ආරාමේ තත්‍ර කෝ භගවා භික්ඛු ආමන්තේසේ භික්ඛවෝතේ භදන්තේ තිත්තේ භික්ඛු භගවතු පච්චසෝසුං භගවා ඒතදවෝචා භූත පුබ්බං භික්ඛවේ දේවාසුර සංගාමෝ සමුපබ්බුල්හෝ ආසී අතකෝ භික්ඛවේ සක්කෝ දේවානමින්දු දේවේතාවතින්සේ ආමන්තේසේ සචේ මාරිසා දේවානං සංගාමගතානං උපජ්ජේය භයං වා චම්හි තත්තං වා ලෝමහංසෝ ආමමේව තස්මින් සමයේ දජග්ගං උල්ලෝකෙය්‍යාත මමං ඉවෝ දජග්ගං උල්ලෝකයතං යං භවිස්සති භයං වා චම්හි තත්තං වා ලෝමහංසෝ වාසෝ පයිස්සති නාචේ මේ ධජග්ගං උල්ලෝකෙය්‍යාත අත්ථ පජාපතිස්ස දේව රාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙය්‍යාත පජාපතිස්ස ඉවෝ දේව රාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකයතං යං භවිස්සති භයං වා චම්මි තත්තං වා ලෝමහංසෝ වාසෝ පයිස්සති නොචේ පජාපතිස්ස දේව රාජස්ස ධජග්ගං උල්ලෝකෙය්‍යාත
अतवरुणस्य देवराजस्य धजङ्गं उल्लोकयात वरुणस्य इव देवराजस्य धजङ्गं उल्लोकयतं इयं भविष्यति भयं वा चम्हितत्तं वा लोमहंसो आसोपयिष्यति न चे वरुणस्य देवराजस्य धजङ्गं उल्लोकयात अत ईशानस्य देवराजस्य धजङ्गं उल्लोकयात ईशानस्य इव देवराजस्य धजङ्गं उल्लोकयतं इयं भविष्यति भयं वा चम्हितत्तं वा लोमहंसो आसोपयिष्यति तं कोपनभिक्खवे पक्कस्वा देवानमिन्दस्य धजङ्गं उल्लोकयतं वरुणस्य वा देवराजस्य धजङ्गं उल्लोकयतं ईशानस्य वा देवराजस्य धजङ्गं उल्लोकयतं इयं भविष्यति भयं वा चम्हितत्तं वा लोमहंसो आसोपह्येतापि नोऽपि पह्येत तं किस्सयेतु सक्को भिक्खवे देवानमिन्दो अवीतरागो अवीतदोषो अवीतमोहो भीरुच्चम्मे उत्त्रासे पलायेते अहं च को भिक्खवे एवं वदामि सचेतुमाकं भिक्खवे अरण्यगतानं वा रुक्खमूलगतानं वा शून्यागारगतानं वा उपज्येय भयं वा चम्हितत्तं वा लोमहंसो वा ममेव तस्मिन् समये अनुसरेयात इतिपिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुषधम्मसारथे सत्ता देवमनुष्याणां बुद्धो भगवते ममैव भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्हितत्तं वा लोमहंसो आसोपयिष्यति न चेमम् अनुसरेयाथ अत धम्मम् अनुसरेयात स्वाकातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहि पास्सिको पनैको पश्चात्तं वेदितव्यो विन्यूहीति धम्मं इव भिक्खवे अनुसरतं यं भविष्यति भयं वा चम्हितत्तं वा लोमहंसो आसोपयिष्यति नो चेदधम्मम् अनुसरेयात अत संघम् अनुसरेयात
सुपटिपन्नो भगवतो सावक संगो उजुपटिपन्नो भगवतो सावक संगो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संगो स्वामीति पटिपन्नो भगवतो सावक संगो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्टपुरिसपुग्गला एव भगवतो सावक संगो आहुनेय पाहुनेय दक्षिणेय अंजलिकरणीय अनुत्तरं पुण्यकेतं लोकासाते संगं हिवो भिक्खवे अनुसरतं इयं भविष्यति भयं वा संहितं वा लोमहंसो वासोपहिष्यति तांगेस्सेतु तथागत भिक्खवे अरहं सम्मा सम्बुद्धो वीतरागो वीतदोषो वीतमोहो अभिरुवाच्यंहि अनुत्रासि अपलायेते इदमवोच भगवा इदं वत्वा सुगतो अथा परं एतदवोच सत्था अरण्ये रुक्खमूले वा शून्यागारे वा भिक्खवो अनुसरेत संबुद्धं भयं तुम्हाकनोसिया न चे बुद्धं सरेयात लोकजिष्टं नरासभं अत धम्मं सरेयात नियानिकं सुदेशितं न चेदम्मं सरेयात नियानिकं सुदेदितं अत संघं सरेयात पुण्यक्षेत्रं अनुत्तरम् एवं बुद्धं सरन्तानं धम्मं संघं च भिक्खवो भयं वाचमिततं वा लोमहंसो न हिष्यते एतेन सच्चवज्जेन दुःखावुपशमन्तु ते एतेन सच्चवज्जेन भयावुपशमन्तु ते एतेन सच्चवज्जेन रोगावुपशमन्तु ते।